हमर गांव के सरपंच हा आज जो ग्राम सभा के मीटिंग रखे हे ना, ओमा पहला किस्त अउ दूसरा किस्त काकर काकर आहे, ओकर नाम आहे, तेला पढ़ के सुनाही हमर गांव के सरपंच हा। त तुमन ध्यान लगा के सुनहू दीदी भाई हो। देखव मोर गांव के दीदी, बहिनी, भैया, काकी, काका, सब्बो मन हा ध्यान लगा के सुनव। सरपंची के तहत घरकुसरा आवास योजना के तहत पहला अउ दूसरा किस्त आहे, ओकर मन के नाम हा मोर पास आ गे हे, त तुमन ला पढ़ के सुनाहूं, तुमन ध्यान से सुनहू। एमा जे नाम मैं पढ़त हंव, तेकर मुताबिक पहला नाम मंगलू गौंटिया के आहे, जेकर पास 20 ठन छेरी, 30 ठन गाय हे, अउ ओला ओलियाए बर ओला बड़ तकलीफ होथे। त ओकर तहत ओकर आवास घरकुसरा के तहत जेन ह पास होइस ना, वो पहला किस्त ह आ गे हे। त ये बेचारा मंगलू ला ओकर अनुदान राशि जल्द ही मिलही। या सरपंच महोदय, ये तो मोरे नाम हरे। एमा जेन बहुत दिन ले मैं इंतजार करे हंव, आज शौक ह पूरा हो जाही। मोर छेरी अउ गाय मन बर एक ठन कुरिया अउ बन जाही। ओ दरी मोर डोकरी के नाम में आ रिहिसे, ओला काट रे। अब ये दरी मोर नाम में आ गे। जा किहिस हो गे गा। वाह, क्या बात है सरपंच महोदय, आवास ला ते तो फटाफट ला देवत हस। जेकर नाम नी आए, ओकर नामे नी आए, जेकर आवास नी आए, ओकर आवासे नी आए। फेर एकर डोकरी के आवास ओ साल बनिस हे, ये साल ये मंगलू के ला दे, गजब हे तोर। वाह, वाह। हाँ, सही बात कहत हस चेवन भाई, जे आवत हे तेकर उछरत ले आवत हे। ये सरपंच महोदय तो आदमी देख देख के आवास लावत हे। गजब हे भैया, घरकुसरा के तहत जेन फार्म भरे हे तेकर कोई वैल्यू नहीं हे, अउ अपन आदमी के फटाक ले ला देवत हे। वाह सरपंच, तोर तो गजब हे, बात काय कहना, तोर चाल काय कहना, आवास ला फटाफट लावत हस तैं अपन आदमी के। मोर आवास ला तो कभू जिंदगी नी लावे सरपंच हा। मोर दाई बाबू हा आवास मंत्री घरकुसरा के तहत फार्म भर भर के थक गे। बिचारी मन के उमर तलो बुढ़ावत हे, फेर ए सरपंच ला कुछु दया नी आवत हे। एकरे सेती तो नइ आवंव कहत रहेंव यार, ए ग्राम सभा के मीटिंग मीटिंग मोला बड़ झमेला लगथे। टाइम पास होथे, आदमी देख देख के काम होवत हे, खुदे आँखी में दिखत हे। अरे तुमन हा बरौंदी में चढ़ के सिव दिन गोठियाहू रे, नान्हे नान्हे टूरा मोरे खेलाए लइका, साले पादे ल जानत रहे, नहागे ल जानत रहे, फेर आज मोरे सामने बइठ के तुमन जुबान लड़ावत हा, ऊपर में चढ़ ले हा, टुकुर टुकुर बीच बीच फांक फांक के गोठियात हा, नान्हे नान्हे टूरा, काली के लइका अउ मोरे सन जुबान चलात हा। तुमन हा का जानहू रे राजनीति रणनीति ला? जतके हवव ना जुबान ला ओतके रखे करव। नाने नाने बछरू बहुत बहस करत हव ऊपर में चढ़ के तुमन। अरे मोर बचपन के संगवारी हो, तुमन चुपे रहव न यार, बीच बीच में काबर बात ला फांकथव? सरपंच महोदय हा पढ़ के सुनावत हे, तुमन तो बीच में फांक के गोठिया देथव यार। एला पढ़ाई में बहुत डिस्टर्ब होवत हे अउ सुनाए में। तुमन चुप रहव न यार, काबर अब्बड़ चकर चकर बोलथव? अरे सारा चिंगरा, तैं हा हमरे सारी होके हमर कोती नइ बोले के जगह में तैं सरपंच कोती हो गेच रे। सरपंच तोला का 200 रुपया दे दे हे, तैं तो वही जुबानी बोलत हच। अरे यार, मैं जुबानी नइ बोलत हंव, मैं बड़े मन पढ़त हे त छोटे मन ला बीच में दखल नइ देना हे, अइसे कि कहत हंव यार। तैं मन तो आय समझथव यार, मोर सन अइसन बात करहू त ठीक नइ बनही यार। तुमन तो मोरे दोस्त होके मोही ला बहस करत हव यार। वाह रे चिंगरा, तैं तो हमर मन के दोस्ती ला अइसने भुला गेच रे सरपंच के चकल्लस में। तैं जे थाली में खाए हच, उही थाली में छेद कर दे। 200 रुपया का रोजी पाए, तैं आज संगवारी मन सन बहस करत हच, त होमवर्क बर तैं हा कॉपी मांगबे, तब बाहूं रे सारा बेटा। ठीक हे रे चिंगरा, काली तैं हा ना स्कूल जाए के बेर लिफ्ट मांगबे ना, त तोला बताहूं, लिफ्ट काय मांगबे रे? त तो सरपंच अपन गाड़ी में फटफट फटफट करके स्कूल तक छोड़ दिही। अब हमर मन सन दोस्ती यारी करे रखबे, हमर मन सन तोर दोस्ती यारी कम हो जाही रे। अब मोरो से काली तैं हा टिफिन मांगबे ना, त ठीक नइ बनही। कतका तैं सपोर्ट करत ना, तोरे सरपंच के, सरपंची राज के हुकुम चला सहयोग करत हस ना, तोर काली टिफिन मांगबे ना, तब तोल बताहूं चिंगरा। अरे यार, तुमन तो मोर संगवारी होथ यार, फेर संगवारी वाला बात ला, ये सरपंच वाला बात म, ग्राम सभा वाला बात के मीटिंग म, आवास वाला मीटिंग म, इस बात ला रखना अच्छा नहीं है। संगवारी के बात संगवारी तक मैटर रखव यार। ये तो हा ग्राम सभा के मीटिंग में काकर किस्त आहे, काकर नइ आए, अउ काकर किस्त आने हे, इही सब बर सभा रखे हे। तब मैं ह काकरो डहन सपोर्ट नइ करत हंव। सरपंच ह मोला बोलिस हे, तब मैं ह तुमन ला सूचना दे हंव, अउ सूचना के हिसाब से आज भी बोलिस हे कि मोर बगल म खड़े रहिबे, जेन ला नइ समझ आही, तेला तैं समझबे रे चिंगरा, अइसे बोलिस हे, तेकर नाम से मैं एकर साथ देवत हंव। अइसे कोई बात नहीं यार, अउ तुमन दोस्ती यारी वाला डहन आ जात जी। अरे दुश्मनी बढ़ाए चाहे कहीं बढ़ाए, अब तो बात ह बहुत आगे बढ़ गे, पानी ह सर तक चघ गे रे चिंगरा। तैं ह गद्दारी करे हस, मतलब गद्दारी करे हस, तैं दोस्ती के लायक ही नइ हस रे। अरे मोर संगवारी हो, गरम खून के जवानी हो, ओती के बात ला छोड़व, लंदर फंदर बात करे से टाइम वेस्ट भर होवत हे। ग्राम सभा में जो मीटिंग रखे हे, ओह त हमरे मन के कचर कचर में दिन पहा जाय। वो सब बात ला छोड़व यार, वो सरपंच महोदय हा काकर काकर नाम लेवत हे, अउ काकर काकर नइ लेवत हे, ओला सुनव। हो सक भाई, हम सब भाई में के काकरो माँ बाबू के नाम भी आ सकथे। अभी तो बहुत का नाम बाँचे हे जी। तुमन तो अब्बड़ हड़ाथव यार, एक एक कनी सांय सांय करथव। संगवारी हो यार, थोड़ा बहुत मोरो कदर करव अउ थोड़ा शांत रहि के सुनव। ये दरी के जो लिस्ट में मैं नाम पढ़थंव, ओकर नाम हे भुलक्कड़, अउ ये भुलक्कड़ के दूसरा किस्त आ गे हे। सरकार ह एकर गरीबी ला देख के एकरो आवास ला दिस। तब भुलक्कड़ ला मैं ह कहत हंव कि बने ध्यान दे के तैं ह अपन दूसरा किस्त ला कंप्लीट करवा लेबे। पहला किस्त में तो भुला गे रहे, तन हमी मन ह याद आके ओकर काम ला करवा रहेन। अब दूसरा किस्त तोर आहे भुलक्कड़ राम, त तैं ह भुलाबे झन कि मोर दूसरा किस्त आ गे हे। अभी तक आवास के पहलाच किस्त नइ आए, ढिंढोरा झन पीटबे। तोला एक बार अउ बतात हंव, ये दूसरा किस्त में तोरे नाम हे भुलक्कड़ राम, याद रखबे भैया, भुलाना नहीं है ना। चल रे दादा, मोरो किस्त आ गे। हमर घर के डोकरी बोलिस हे, फार्म ला भर दे, आ जही त आ जही, नइ आही त हटा ना, से भी मोर नाम में आवास बन गे कहिके। अउ आ जही कहूँ डोकरा ते भर दे राखिस हे, सहीच में मोर आ गे दादा। अब पहला किस्त आ गे रहे, तेला भुला गे रहे, दूसरा किस्त ला भुलावंव नहीं दादा। डोकरी ला चेता के रखहूँ, दूसरा किस्त आ गे हे, मैं भुला जाथंव, भुला जाथंव। ओकरे नाम से मोर नाम भुलक्कड़ राम पड़िस कहिके, तैं झन भुलाबे डोकरी के चेता लागही, नहीं तो सहीच में भुला जाहूँ दादा, दूसरा किस्त ह मोर चुक्कुल चाहो जी। ये देखे, ये देखे भाई, एवन, एकरे नाम से मैं नइ आवंव यार। ये अइसना अइसना मीटिंग आबे ना, त खइता लगथे, टाइम बर्बाद लगथे। अपनेच अपने आदमी मन के नाम लेथे यार। कइसे सरपंच, हमर मन के नाम आही, नइ आवय? ये अइसने हमन खाली पीली बइठे रहिबो, टाइम पास। हमरो मन के आही ना दाई, अब्बड़ जल्दी हड़बड़ाथस वो। फेर ए जगह बइठारे हे, फेर ए सरपंच हा टिकिया, चॉकलेट, डेयरी मिल्क बांट देतिस दई। मैं तो लालच में आए हंव कि डेयरी मिल्क दिही सरपंच हा कहिके, इहां फोकला नइ मिले। अब ये दरी जो लिस्ट में नाम पढ़े रहे हंव, ये सामने काकी बइठे हे ना, ओकर घर वाला के नाम हे, ओकर डउका के नाम ला तो तुमन सब्बो झन जानत हव, हदरहा हे। कोनो भी पार्टी कार्यक्रम कहीं होथे ना, त ये ह हर्रस ले पहुंच जाथे घर वाला ह। तेकर डउका ह जेन हदर हदर खाथे, तेकर नाम से एकर डउका के नाम हदरहा सिंह रखे रहिस हे गांव वाला मन मिलजुल के। तो हदरहा सिंह के पहला किस्त पास हो गे हे। आवास योजना के तहत एकर नाम आ रहिस हे, आज ओकर पहला किस्त आ गे हे। त ये काकी, तैं ह अच्छा से बनाबे वो बने, अउ नइ पुरही ना, त घर के पइसा ला मिला लेबे। छूट मूट तैं पइसा ला मिलाबे ना, त तोर घर के अउ जोरदार डिजाइन बनही, अउ अच्छा बनही। ठीक हे काकी? चल सरपंच महोदय, मोर डउका के नाम तो अइसे, महूं बनाहूं दादा, घर के बने डिजाइन देवाहूं, मिस्त्री ला जाके चेताथंव, अउ पइसा खंगही ना, त गहना गुठा सब्बो ला गिरवी रखहूं, फेर घर ला चकाचक बनाहूं। हव काकी, एकदम मस्त चमकत अइसन बनाबे, फेर उद्घाटन के समय ना मोला बुलाबे, सरपंच ला भुलाबे झन। हाँ सरपंच महोदय, जाबे कोट ले खा के आबे। काकी ह काबर भुलाही? काबर कि वोट ह तोला उही दे हे, हमन तो काहीं नइ देन। वोट दे हे तेकरे सेती नोट पाए। वाह सरपंच, चल देबे। सबसे पहिली चीफ गेस्ट बन के तहीं जाबे। पहिली तो रिबन अउ फीता ला काकी घर के तहीं काटबे, उद्घाटन के समय फर्स्ट में तहीं अथी बनबे। वाह सरपंच, एकदम हरहा चच अउ ललचाहा चच। अउ तैं आदमी देख के काम करइया सरपंच हस, तैं जी का ला ददा गरीब मन के। एकरे सेती नेवन बल्लू भाई अउ पकलू भाई, मैं ह आए के मन नइ करंव। फेर का करबे, मोर दाई बाबू के मारे, जिद के मारे चा नहीं। जा ना बेटा, हमर मन के नाम आ जाही। अभी अभी मोर जांगर ह नइ चलत हे, सुस्ती सुस्ती लागत, अइसे कि मोर दाई बाबू ह मोला जबरन भेज दिस गा। अइसना के चोचला मीटिंग में आए के मने नइ होय मोला। ये नान्हे नान्हे टूरा मन ला एकर दाई बाबू काबर भेजथे यार? ऊपर म चढ़ ले हे, सरग बरो गोठियावत हे। सरपंची काम ह, सरपंच के जिम्मेदारी आसान थोड़े आथे यार। गांव में कतका जिम्मेदारी हे, मैं जानहूं, मोर कतका टेंशन हे, मैं जानहूं। मैं तुंहर बाबू दाई के नाम ला भेजे रहेंव, फेर सरकारेच ह आवास बर पास नइ करिस, तेमा मैं का सकथंव? मैं आदमी देख के थोड़ी काम करत हंव। तुमन तो फोकट फोकट ऊपर में बैठ ले, मोर ऊपर इल्जाम ऊपर इल्जाम लगावत हव। सरपंची बन के देखाव, सरपंची कर देखाव, कतका जिम्मेदारी हे अउ कतका टेंशन हे। पीछू डहान ले जब चीची नइ निकलही न रे, तुंहर नान्हे नान्हे टूरा मन के गोठ हा मुंह से निकले नहीं। समझ गे? मुंह में बहुत जुबान हे तुंहर मन के। नानचन हव त नानचन टाइप के नइ रहा, बस चकर चकर मारना अउ कुछ नहीं। काम बूता तो है नहीं, पढ़ाई में तो ठिकाना नहीं है, फेर आके इहाँ कचर कचर मारत हव। का बात करथस सरपंच महोदय, आदमी देख के काम नोहे कहिके, तय एकदम झूठल्ला उबरा हस। पूरा आदमी देख के ही काम होहे। 2011 के गन्ना ए कहिथस, 2011 में एकर मन के गन्ना नहीं होए, फेर काबर जल्दी से एकर मन के, अउ हमर पारा मन के काबर नहीं? आदमी देख के तो पूरा काम होवत हे। हमन तुमन ला वोट नहीं दे रहेन का? तय तो एकदम लबरा छस, अउ आदमी देख के ही काम करत। तोर आदमी हरे ना, ओकर सेती एकर आवास के लिस्ट में नाम अउ किस्त सब आ गे। फेर हमर मन के काबर नहीं अइसे? तय सवाल के जवाब दे, हमन जबान नहीं चलावन, हमन अपन हक बर लड़बो, काबर हमन ह हमर गांव के निवासी अन। हव, एकदम सही बात हे। पूरा सरपंची आवास म घोटाला होवत हे, सरपंची आवास में पूरा धांधली हे। ये सरपंच ह से चीज ला करत हे भाई हो। हव बबलू भैया, तय एकदम सही हे, पूरा खेल सरपंच के ऊपर हे। यार दई, ये सरपंच तो हमर मन के नाम लेबे नहीं करत हे। प्रधानमंत्री घर घुसरा के तहत जेन फॉर्म भरा रहिस हे, ओकर आहे कि नहीं आए, कि हमन टाइम पास होवत हन। सही तो कहत हस मुनिया, मोरो नाम नहीं अइसे, मोर घर वाला के नाम नहीं अइसे। भगवान जानी मोर आहे कि नहीं आए, का पता। अब दू झन ह अउ बचिस हे, अब हो सकथे काकरो नाम आए होय, ओ आए, तुमन चकर चकर मारत हव, तुंहर दाई बाबू के नाम होता कहूँ रे। अब मैं तो नहीं जानत हव, मैं पढ़े नहीं आंव, न घर से बना के नहीं लाए हव, सीधा डायरेक्ट सरकार से मोरे पास आहे। मैं पढ़े बर आए हव ग्राम सभा में, मैं ह इही सब सुनाए बर आए हव, अउ मोर तुमन बदनाम करत हव यार। अरे देख लेबे रे भाई, हमर दाई बाबू के नामे नहीं आवय, न हमर मन के काकरो नाम नहीं आवय। ये ह ओकरेच आदमी मन के नाम आही, पक्का कहत हव, फुल गारंटी हे यार, 100 में 100। काल आई भाई हो, ये सब तो ढकला ए, ये सब दिखावा ए। सरपंच ह सरकारी विभाग से कुछ भी कागज आही तेल बिना पढ़े या बिना कुछ करे कैसे रही भाई? देखे बिना कैसे रह सकथे तुमन बतावा? गरीब मन के कोई वैल्यू नहीं है, पैसा पाल के वैल्यू है। सरपंच के जेन आदमी है वही सबसे चिल्लू हे। वाह सरपंच वाह, गजब हे भैया तोर खेल, तोर खेल के निराला तो पूरा गांव म गूंजत हे भैया। अइसे हे हमर गांव के सरपंच, जेन चुन चुन के आवास ला देथे। कब के गन्ना करे हे भाई कहिथन, त 2011 के गन्ना ए कहिथे। गजब हे तोर बात, गजब हे मिठास, अउ इही आवास, इही आवास, गजब, वाह, क्या बात, क्या बात। दिन हो चाहे रात, गजब के हे तोर बात, गरीब मन के टूट गे आस, अउ कब आही कि देखत हे हमर आवास, हमर आवास। तभे तो सरपंच हमर मन तीर होगे बदनाम। सुबह से शाम क्या काम, क्या काम, बस गरीब मन के उही आस कि कब आही आवास। ए दरी के लिस्ट में सुंदरमती के पहला किस्त के दिखावत हे अउ भानमती के दूसरा किस्त। चलो, एकरो मन के किस्त आ गे, कोनो भी बिचारा मन के तकलीफ दूर हो गया। अउ तुमन ह बाबू नान्हे नान्हे टूरा हव, त नान्हे नान्हे टाइप के रहव, ज्यादा टिंगिर पुछिर मत करव। मोर सरपंची राज में ना तुमन ला अइसे पिसाहूं ना कि घन चक्कर रह जाहू। जतना बोलत हव ना, कहाँ से बोलना हे, कहाँ से नहीं बोलना हे, सब बंद हो जाही। जब मैं अपन ऊपर आहूं ना अउ अपन सरपंची राज के ताकत दिखाहूं ना, तो तोर जतना बोलई हे, सब्बो बंद हो जाही। अरे पल्लू भाई, पकलू भाई, ये तो सरपंच ह डायरेक्ट हमन ला धमकी देवत हे। ठीक हे, तय ह धमकी दे, जब तक सरपंच में रहिबे ना, तबे तक तो धमकी देबे, ओकर बाद का करबे? हमरे गांव के चौरा म हमरे मन तीर आके बइठबे। फिर तोर सरपंची राज ह सिरा जही ना, ओकर बाद तोला बताबो कि कतका तैं सरपंच बन के दहाड़त हस ते ह। हाँ, तैं ह अभी सरपंच हस ना, सरपंच के जलवा तो रखबे करबे। बड़े बड़े मूछ बढ़ा ले हस, मूछ में ताव देवत हस, काबर नहीं बोलबे? काबर तोर अभी सरपंची चलत ना, ठीक हे ना? कतका दिन ले रहिबे सरपंची राज? जवानी तक ले थोड़े रहिबे, बुढ़ापा तक ले थोड़े रहिबे, रहिबे त 5 साल ले रहिबे ना। 5 साल बाद तैं ह हमरे मन के दाई बाबू तीर चौरा में आके बइठबे, काय करत हस गा, काय काम गा कहिके। ओ समय तोला बताबो, त तो तैं ह ना हमरे मन तीर आके, हमरे चौरा में आके, हमरे घर तीर आके बइठबे। ओही समय बताबो तोर सरपंची राज ला। हर मनखे के सुख दुख, छाँव नींव धूप सब लगे रथे सरपंच महोदय, फेर अतका घमंड काबर करत? मोला कुछु समझ नइ आवय। कहावत हे ना कि हर हमेशा काकरो सर ताज नइ होवय, अउ हर हमेशा काकरो राज नइ होवय। ये वक्त के बात ए सरपंच महोदय, मालिक के लाठी में आवाज नइ होवय, मालिक के लाठी में आवाज नइ होवय। मोर संगवारी मन के कहे के मतलब अइसे हे सरपंच महोदय कि हर हमेशा कोनो राजा नइ रहय अउ हर हमेशा कोनो मंत्री नइ रहय, वइसने कि हर हमेशा कोनो अमीर नइ रहय अउ कोनो गरीब नइ रहय। कब कति पलट जाही, ये किस्मत के खेल ए। ओकरे सेतिन कहिथों सरपंच महोदय कि तैं राजा हस ना, त प्रजा मन से मिलजुल, अमीर गरीब सब एक समान समझ, सब जगह उठना बइठना कर, सबके काम कर, भेदभाव काकरो संग कर। का पता कि कब तैं ह राजा से रंक हो जाबे अउ रंक से राजा हो जाबे। ये तो प्रकृति के नियम ए कि सुख दुख ह सबके जीवन में आथे, सुखे सुख नइ आवय, न दुखे दुख नइ आवय। ये बात कहना इही हरे, ये मोर संगवारी मन ह कहे के मतलब उही हरे। चल दई, हमरो मन के आगे आवाज ह, अब चैन के नींद सुतबो। हाय लगिस हे सुने हन त। चल दई, महू जतका बेर ले मोर नाम ल सुने हंव, मैं ह तो अब्बड़ खुश हंव। चुनाव के नवासी में सरपंच सन घूमे हन, ते फल मिल गे दई। बे ते कहिथंव गाँव वाला मन ला कि हर साल इही ला सरपंच बनाबो अउ बइठे बइठे फूल खाबो, मजा आ जाही। साल आवास आगे, त अउ का का आही हमन के। जय हो तोर सरपंच महोदय, जय हो। सही में सरपंच महोदय आज हमन के काम कर दिस, तोर साथ देहन न सरपंच महोदय, तैं तो सही में वादा ला कर दे पूरा हमर मन के। अइसने सरपंच सब्बो झन ला सब्बो गांव में जी, तोर जय होवय सरपंच। आज मोर आवास ला ला दे ना, मैं बहुत खुश हंव गा। आओ सरपंच महोदय, ये विरोधी पार्टी मन का समझही, हमर मन के जो मेहनत हे अउ कार्य हे, ये मन का जानही। नान्हे नान्हे काली के पढ़इया टूरा हे, बस जुबान ला चलाल जात हे सरपंच महोदय। तैं का टेंशन लेथस सरपंच महोदय, हर साल तहीं ह 5 साल बाद सरपंच बनबे। या, ये सरपंच महोदय ह मोरे दाई बाबू के नामे नइ लिस आवास में, अउ 200 रुपया रोजी देवत देवत बोलिस हे, तोर दाई बाबू के आवास ह आ गे हे, नइ आए होही त मैं घोषणा कर दूहूं, ओकर बाद मैं खुदे ला दूहूं के। फेर मोला मोर संगवारी मन के खिलाफ भड़का के मुही ला चुप कुलचा बना दिस। वाह सरपंच, वाह दोगला सरपंच, तैं तो मोला धोखा दे देस। देखे जरे चिंगरा, ये सरपंच तोरे से धोखा दे दिस, तोला 200 रुपया रोजी दे दिस, तैं तो लालच में फंस गे। आज संगवारी में छोड़ दे, हमरे मन संग खेले कूदे हे, हमरे मन संग गद्दारी करे हे, फेर सरपंच तोरे साथ गद्दारी कर दिस। खुदे तोर दाई बाबू के आवास लिस्ट में नामे नइ लइस हे। अइसने होथे रे चिंगरा, ये सरपंची राज ह। सही कहे हच पकलू, बबलू भाई, एवन भाई, ये सरपंच ह मोला 2 रुपया रोजी देके मोला ललचवा दे रिहिस भाई हो, तोर दाई बाबू के आवास ल लाहूं, ओकर मन डहन मत रहिबे, अइसे कहिके। फेर आज मोरे साथ गद्दारी कर दिस यार। वाह दोगला सरपंच। मैं तो तोला खुदे केहेंव चिंगरा भाई, ये सरपंच के चकल्लस में मत रह। ये ह तोला इस्तेमाल करत हे कहिके, अउ आजे तोला इस्तेमाले करिस। तैं ह तो बड़ा गुन गावत रहेस, ये तोरे साथ गद्दारी कर दिस। ये घर के नोहय, बाहर के नोहय, ये खुदे अपने भर ला देखथे हे। एकरे सेती एक ठन कहावत हे चिंगरा भाई, पर के मुंह म पान खाबे त तोर मुंह ह लाल नइ होवय, परे के मुंह ह लाल होही। मात्र तोर ह बस कहावत भर में लाल हे, अउ कुछु लाल नइ होवय। एकरे सेती कहत हंव, ए सरपंच के चकल्लस ला छोड़, अउ तैं ह संगवारी के चकल्लस में रही। ये काम नइ आने वाला हे, हमन ह काम आबो रे चिंगरा। देखे रे चिंगरा, तोर निकाल दिस डिंगरा, तोर दाई बाबू के आवास के लालच देके तोला कोती मिला के हमर खिलाफ भड़का दे रिहिसे। फेर बचपन के संगवारी ला तैं भूल गे 2 मिनट में। 200 रुपया का देखे हे, तैं चौंधिया गे रहे हे। छह झन हमन ह बचपन से खेले कूदे बाढ़े हन, अउ तैं 2 मिनट में भुला गेस यार। ये सरपंच के बुद्धि में मैं तो तोला खुदे सुबह से चेतावत हंव, ओकर बुद्धि मत री रे चिंगरा, मत री। दोस्ती यारी ह मत भुला, हमर छै दोस्ती यारी ला कोनो तोड़ नी सकय कहिके। अउ तैं तो अपन लालच में आ गेस यार, पूरा भुला गे रे हमन ला। इही ला कहिथे चिंगरा भाई, करे से पहिली कुछ सोच ले, अउ कुछ भी सोचे से पहिली विचार ले। तेकरे सेती कहत हंव, जो करबे त सोच समझ के अउ विचार के करबे रे चिंगरा भाई। तुमन सहीच में कहत हव भाई हो, मैं ह ना सरपंच के बुद्धि में आ गे रहे हंव। पढ़ाई वढ़ाई ला छोड़ के एकरे चक्कर में घूमत रहे। ये राजनीतिक ह अच्छा चीज नहीं है। भाई ह भाई लड़वाथे, दोस्त ला दोस्त लड़वाथे, अउ दुश्मनी भर बढ़थे भाई हो। त पढ़ाई वढ़ाई करबो ददा, कल से पढ़े ला जाना है अउ पढ़ाई में मन लगाना है, कुछ बन के अच्छा दिखाना है अउ मस्त मगन रहना है भैया। खाना पीना है दबा के, पढ़ाई करना है मन लगा के। हमन खुदे नाराज नियन यार चिंगरा, अइसने बचपन के दोस्ती ला थोड़े तोड़ देबो यार। वो तो तैं भटक गे रहेस, त तोला समझावत रहेन। ठीक है संगवारी हो, मोला क्षमा करहू, माफी दुहू, मैं एकर बुद्धि में आके तुहे मन सन बगावत कर ले रहेंव, फेर एकर बुद्धि आके मोरे नुकसान करत रहेंव। संगवारी अउ दोस्ती यारी ला नइ तोड़न ददा, पढ़ाई करना हे अउ दोस्ती यारी ला हमेशा जिंदगी भर रहना हे। अब मैं काकरो बुद्धि में नइ आंव ददा, चेत गेंव कान चिपके। ये पैसा के लालच हा बहुत बड़े जी के काल ए। अरे चिंगरा, तैं ह पाल्टी मत बदल, तोला 200 देहूं ना, त 200 अउ दुहूं। तो खाए पिए बर अउ हो जही रे, मोरे पाल्टी म रही, तोला अइसने पैसा बीच बीच म देते रहूं, तोर जेब ह खाली नइ रहे चिंगरा, सोच ले। तोर बात पे नइ आंव ददा, तैं ह मोला भड़ा के 200 दे के हांका ला परवा देस, अउ तोर बात पे आके मैं ह ग्राम सभा में भी मोर संगवारी मन सन बहस कर देंव। अउ तैं खुदे 200 देवत देवत मोला लालच दे रहेस का कि तोर दाई बाबू के नाम लुहूं आवास लिस्ट में, अउ मैं खुदे लाहूं कहिके, अउ फेर मोला ह चुक्कुल चा बनाथस। अउ रही बात, तैं ह तो असली कोतवाल ला 400 देथस, अउ मोला 200 दे के तैं भुलवा देस। वाह सरपंच, तैं अतना झूठर्रा निकलबे कि मैं नइ सोचेंव। तोर चकलस में रही, तैं ह 12 घाव में जाही। अरे चिंगरा, तैं ह छोटे ना त छोटे करी, नाने चुन हच काली के टूरा, मोर से तैं जुबान चुलावत हच। तैं ह ढंग से बात कर सरपंच महोदय, तो सरपंची राज ला तोरे तक रखबे। अउ रही बात तोर 200 के, तोर 200 ला तो मैं अभी तोर मुंह में फेंक दुहूं। तैं ह 200 का दे हच, मोला खरीद लेहच कि समझथस? तोर 200 ला तोरे तक रहन दे, समझ गे? नइ चाही तोर 200 मोला। अरे बाबू, पैसा काम आथे, दोस्ती काम नइ आवय। पैसा से पेट भरथे बाबू, दोस्ती से थोड़ी भरथे रे। अउ तोर पास पैसा नइ रही त दुनिया ला कहाँ घूमबे, अउ तोर पास पैसा रही त तैं दुनिया ला घूमबे। तोर पास अगर पैसा हे ना, त दुनिया के सब चाबी तोरे जेब में हे। अइसे में त फोकराम भिखारी अच रे। सोच ले, मोर पास रहिबे त तोर पास पैसा रही, अउ ओकर मन के पास रहिबे त दोस्ती रही। सरपंच महोदय, पैसा ह सब कुछ नइ होय। लगे बात तैं कहूँ ऊपर वाला के बुलावा आगे, अउ खटिया में पचत हच, बीमार पड़ गे। अगर भगवान नइ चाही, त तैं कतको पैसा लगा ले, तैं बचबेच नहीं, त पैसा भी का काम के? मोला अइसना पैसा नइ चाहिए नंबरी वाला ददा, मोला मेहनत के पैसा चाहिए। अउ पढ़ लिख के मैं अपन खुदे मेहनत में करके बड़े ऑफिसर या बड़े कलेक्टर, बड़े साहब बन के इही तीर, इही गांव में खुदे आहूं अउ मेहनत के पैसा कमाहूं। समझे सरपंच महोदय? चिंगरा, तैं बहुत पछताबे, पैसा तुमन ला लाला कर दुहूं। अभी मोर सरपंची राज चलत हे, अउ मोर सरपंची राज ले तुमन का बनथव, का नइ बनव, सब मही तय करहूं। अउ कइसे तुमन ऑफिसर बन के आथव, मैं भी देखथंव। जब तक मैं जियत हंव, तुमन ला कुछु बनन नइ दंव। पैसा के तंगई कहूं रे, पैसा के। तोहर दाई बाबू अइसे पैसा बर गिड़गिड़ाही ना कि भीख मांगही, त देख लेबे, मोर नाम नइ बदल देबे रे। हमर मन के तैं का कुकुर गत करबे? 5 साल तो तैं ह तपबे, 5 साल के बाद तैं खुदे कुकुर गत हो जाबे। ठीक हे चिंगरा, अउ देख लुहूं तोला, अउ तोर जम्मो संगवारी हे ना, सब्बो झन ला देखहूं, कइसे तुमन पढ़ाई करथव अउ कइसे आगे बढ़थव तेला। हाँ, हाँ, सरपंच महोदय, देख लेबे, अउ हमू तोला देख लेबो। देखथन 5 साल बाद काकर में काकर कतका दम हे तेला, वो सब समझ आ जाही। ठीक हे ना, देख लेबो कोन में कतका दम हे ना, वो समय अउ वक्त बताही। ठीक हे रे, तुमन ला सही में देख लूहूं मैं, कुकुर गत करहूं रे तुहर मन के। ठीक हे सरपंच महोदय, जब देखबे तब देख, फेर अभी अब ज्यादा मत बोल अउ ना सुनन न सुनावन। हाँ सरपंच महोदय, तोर जलवा ला तोरे तरक, अउ हमन हा ग्राम सभा मीटिंग में नइ रहन, बहुत होगे तोर ग्राम सभा मीटिंग में रहे। अरे यार चलव, ए ग्राम सभा के मीटिंग ना एकरे आदमी मन भर ला रहन दे, जे आवास आहे ना वही मन ला रहन दे, वही मन ला मीटिंग करन दे। अउ फेर हमन रहिबो ना, त फेर चाय पिलाए हन, सेव खवाए हन, नाश्ता करवाए हन, ओकरो पैसा बना के अपन जेब में भरही। वाह सरपंच वाह। देखा मोर गांव वाला संगवारी हो, ओ टूरा मन अब्बड़ चक्कर चक्कर मारत रहिसे। अइसे भी मैं कंझा गे रहेंव, वइसे भी कंझा गे रहेंव, पर अब तो अपने अपने आदमी हे ना, त ध्यान लगा के अउ कान लगा के सुनव। तुमन हा मोरे सपोर्ट करहू, मोरे आदमी बन के रहू, त तुहर मन के फायदा हर साल करवाहूं। अउ तुहर मन के आवास आहे ना, ते आए हे, अउ मैं हा तुहर मन बर कुछु अउ अच्छा अच्छा करहूं कहिके सोच के रखे हंव। तुमन बस मोर आदमी बन के रहू। छोड़ न सरपंच महोदय, हमन हन तोला का तकलीफ हे? वो नान्हे नान्हे टूरा मन हा हमन के का बिगाड़ लिही? हमन जब तक हन तब तक तय हा हारबे नी करच। हाँ सरपंच महोदय, तय हा हमन हन ना तब बेफिक्र रही, तय कभू नी हार। फेर एक ठन बात रहिस सरपंच महोदय, अभी त अपने अपने आदमी हन, छूट मूट पिए बर कुछ दे देतेच गा, काबर खड़े खड़े गोड़ हाथ पिरावत हे, थोक आराम मिल जातिस त बने लागतिस। चल तो उठ तो नोनी, आए हंव ततका बेरा ले बइठे हंव, गोड़ हाथ पिरावत हे, थोकन खड़ा हो जातेंव। अभी हाय जी लगिस गा। सरपंच महोदय, तय ह तो हमर मन के अच्छा अच्छा काम कर दे। फेर एक ठन अउ बात रहिस सरपंच महोदय, एक आध दिन पार्टी वाल्टी दे देते। अतेक बड़े सरपंच महोदय बने हे, अब्बड़ दिन होगे पार्टी करेन अपने अपने आदमी मन। अरे काकी, तय काबर शर्माथस? ए दरी ना काली अच्छा से पार्टी मनाना हे, सब्बो झन ला इनवाइट करहूं, बफे सिस्टम रही, अपने अपने आदमी मन रहिबो। अउ तय एकदम निच्चट हड़बड़ाथस काकी, ए लइका बर ना बहुत सारा डेयरी मिल्क लाहूं, नवा नवा ड्रेस, एला अपने लइका समझ के मैं देख रेख करथंव काकी, फेर तय हम अपन नइ समझस तइसे लागथे। नहीं सरपंच महोदय, मैं तोला अपन समझथंव, फेर ए लइका के स्कूल फीस करवा देते अउ छूट मूट कुछ पैसा दे देते, नड्डा टिकिया खातिर सरपंच महोदय। तय काबर हड़बड़ाथस काकी, मोर हाथ ले, ए लइका मोरेच लइका ए, तय ह तो मोरेच आदमी अस, मोर जब सहयोग कर सकथस, त मैं तोर सहयोग काबर नइ करहूं की? ठीक हे सरपंच महोदय, ते तो बहुत दयालु होच हमर मन बर, तो जय होवय सरपंच। अउ हर दनी हमरे सरपंच सही बनबे। सही बात हे, सरपंच बहुत दयालु हे, अउ हर दनी हमरे सरपंच बने रहय। देखे, हमर सरपंच ह हमर मन का से का नी करे, हमर हर बात ला माने बिचारा ह, अउ हमन एकर बात ला मानथन। एकरे सेती तो जिताए हन जी कि समय भर काम आही हमर सरपंच ह कहिके। ठीक हे सरपंच महोदय, काली के पार्टी में शोले दारू अउ छूट मूट बियर मंगा लेतेच गा, काबर सिर हरारत हो जाथे, काम बूता करत रहिबे त थोड़ा बहुत रुमझुम होए बर तो लगथे गा। हाँ जी, मैं कब मना करे हंव? दारू वाला बर दारू रही, पनीर वाला बर पनीर रही, मछरी वाला बर मछरी रही, चिकन वाला चिकन रही, सब्बो प्रकार के खा तुहर मन बर मंगाहूं। तुमन बस काली के मीटिंग में, हमर पर्सनल वाला मीटिंग रही, ओही में पार्टी हे, ओही में आहू तुमन ह। हाँ सरपंच महोदय, पनीर वनीर ज्यादा बनवा लेबे अउ रोटी उटी बने घी वाला रोटी बनाबे, मैं अब्बड़ खाथंव घी वाला ला। मोरो बर मछरी बनवाबे दाई, मछरी के मुड़ी ल मैं खाहूं। हाँ बेटी, तोर बर मछरी के मुड़ी रंधवाहूं, हड़बड़ा मत ते ह। सरपंच महोदय, अउ हमर मन के दारू ल भुलाबे मत, गड़बड़ा जाही फेर चुटकुल चाहबो हमन। अरे यार, तुमन कइसे करथव? मैं जेन जेन ल जबान दे दे हंव, वो पूरा होही। तुहर मन के दारू ला कइसे भुलाहूं यार? चिकन खवइया बर चिकन, मछरी बर मछरी, अउ पनीर बर पनीर, अउ तोर बर नी घी के रोटी बनवाहूं, दबा के खाबे। हड़बड़ाए मत करो न यार, मोला सब्बो याद हे। अपन आदमी के ख्याल रखहूं, तुमन ह फिर 5 साल बाद मोर नी ख्याल रखहू गा? चलो ठीक हे, बहुत होगे। अब काली के पर्सनल मीटिंग में पर्सनल बफे सिस्टम रखे हन, उही मेर मिलबो। कोन मेर मिलना हे कहाथंव, जान डरेव ना? मैं हा जे दू नंबरी के बहुत बड़े बंगला बनाए हंव ना, जेला छुपा के रखे हंव, कोनो नी जानत हे, बस हमरे आदमी मन भर जानत हे। उही बंगला में मिलबो, उहें चलही सब्बो पार्टी ह, खवई सब ह, ठीक हे? हाँ ठीक हे सरपंच महोदय, उही बंगला म आबो, जेला कोनो नी जानत हे। तोर दू नंबर जे बंगला बने हे ना, तेला हमी मन भर जानत हन, तिहां आबो। हाँ, ठीक हे सरपंच महोदय, ले तोर दू नंबरी के जेन बहुत बड़े बंगला टिका हे ना, उही बंगला में आबो। काली ही पार्टी सब उनके। ले चलव गाँव वाला हो, अब उही बंगला में आहू, भुलाहू झन, काली मिलथन सबो झन पार्टी में। हाँ, चलो, चलो। ले ठीक हे, त अब मैं निकलत हंव, आज आराम करहूँ यार, हरारत लगत हे, काली मिलबो पार्टी में।